उपड़ी के सही नहीं हुवे तो हैंग बात हुवे। जाग, हाँ। ऊंची चमके आकाश में, नीची बलण निवेश, क्यों ढोले रे सासरे, क्यों मरुण रे देश। देश। आबू चमके बीजळी, शिखर बरसे मीस, सोंटो पड़े प्रेम रे, जद जद भींजे देह। जय हो। वास्तव में विजय सिंह जी बातां बहुत गजब अनुभवी। घाटे माथे घुघ मची, जाडी बिरखा जोर, मुसळ धारों मींह बरे, मीठा बोले मोर। मोर। हाँ। इणो अर्थ के होयो? तो मोर ही बोले, मींह बरे जणो है बात है। वही अर्थ है, बीजो कोई। हाँ। वो तो नौकरी में होतो अने मोरिया बोलता जणो के मोरिया ने के थे क्यों बोलो? हाँ। जणो के मोरुड़ा थू क्यों बोले, डीगी सड़ी खजूरों बे। थो सुगो पाणी नेड़ो बसे, मो धण बसे दूर। के म्हे मगरों रा मोर, ककर सुगंधा रुत आयो, नी बोलो तो मरो यूं फूट। जय हो, जय हो। बीजली क्यों जणो के बीजली थू क्यों खींवे के? हाँ। बीजली थू नहीं लजी ने आभा तुझको लज, मैं जीवड़ो दुखियारी, तू मधुरो मधुरो मत गाज। जय हो। हाँ। अठे आज सावण के सोमवार को बढ़िया महादेव जी के धूणे माथे फंक्शन है, होमायत हो रही है, इंद्र भगवान की बरसात की कामना में। विजय सिंह जी आ गया आज गहलोत साहब हरिओम नगर हूँ, आंरी बातां बहुत बड़ी अनुभवी बातां है बूढ़ियां की। घूमे घूमे सोण भादरवो और घूमे घोड़ों री लगाम। घोड़ा घूमे नवलखा, काठी ऊपर जीण। बारठ बैठा कोटड़ियों, अमल पिए अफीण। अफीण। सोण पियो है सोगड़ियों, लसोड़ पियो भोंग, रमती रहजो डूंदड़े, पीती रहजो भांग। जय हो, भगवान लंबी उम्र प्रदान करे आपने। बहुत बहुत धन्यवाद। गजब गूढ़ार्थ बातां कही विजय सिंह जी, भगवान की कृपा रहे आपको, स्वास्थ्य लाभ। पहली हा क्यों आवते? ये एक दो बातां भड़को। एक हा क्यों? हाँ। पहली हा क्यों आवते? हमें तो आओ कोनी। एक कारीगरी आवती। के तैयार हो तेतीसो आयो और बिरखा लायो भारी। भारी। जुगत से हळ हाकजियो, पृथ्वी नीपजे सारी। सारी। अगम बाण हिमालय तपिया, बहुत बरसे पाणी। पाणी। बिरमा देव ऐसी कही, नवखंड में घुरे निशाणी। निशाणी। हुयो संतों रो परताप, सूर भगत सोनो के अगम री सैनाणी। सैनाणी। कारीगर हो कहतो। अच्छा। पछे चौधरी रे आवती थोरे हाकी। अच्छा। कि सिंवरूं माता शारदा, तेतीसै री साल रो साचो हाल बता। बताए। तेतीसो तकड़ो घणो, तरवर तेजी होय, मारवाड़ थळ मोकळी, सिंधड़ी सूनी होय। होय। रामा मुख सूं यूं कहे, लोग खड़े खड़े जोय, हाके हिंदूरो रेवसी, धूजण लागी धार। धार। धरती मातो धूणियो, तेतीसै री साल। साल। सिंधड़ी थारे देश में होसी आज री काल। रामा मुख सूं यूं कहे, छोड़ो सिंध री बात। बात। सहज सजंतो देखियो, भलो घणो बैसाख, जेठ जळंतो देखियो, करे इंद्र के आस। आस। रामा मुख सूं यूं कहे, स्यारों देशों लीलो घास। घास। आषाढ़ मास इंद्र सड़े, सोवण चोखो जोय। जोय। समथळ पग रहसी, कह गया किरतार, रामा मुख सूं यूं कहे, सुख भोगे संसार। संसार। आसोज अंत आकरो, जळ बरसंता जाय, कठे मोरला मोकळा, कठे उड़ेगा शोर, मीठा बोली मोर। मोर। काती कोड पुरावसी, मर्दों होसी मौन, बिने शरीर भैराराम भजी, कह गया दास कबीर। शिव शंकर ऐसी कही, महादेव री मर्जी भई। भई। रामा पीर बैठ ने कही, सुण लो दुनिया कर लो सही। चौधरी केड़ी। बहुत बहुत धन्यवाद साधुवाद, बहुत बढ़िया, धन्यवाद। ठीक। ठीक मित्रों, आपको आज सावन का सोमवार का हर हर महादेव। भगवान भोलेनाथ आपकी मनोकामना पूरी करे। सभी सोशल मीडिया पे जुड़े हुए भगत भगवान से प्रार्थना करें, बरसात जल्दी से जल्दी वे, आज ही हो जाए, सावन की सोमवारी हरू हो जाए, पूरो हावण बरदो निकले। प्रार्थना करो भगवान को। धन्यवाद।